दुनिया में एक दूसरा के बहुत लोग सहारा मिल जाला बाकी ओकर सहारा केहू नइखे जेकर नेट पैक खत्म हो गईल बा। नींद खुलला के बाद अगर बिस्तर पर मोबाइल नइखे मिलत त लोग ऐसे छटपटाए लागता जैसे लागता केहू ऑक्सीजन के नली खींच देले बा। इ मवेशी अस्पताल के भी अलगे नियम होला। नाम मालिक के लिखाला और रोग जानवर के, जैसे महावीर सिंह पोछी में सूजन। बिहार के लोग के दर्द दोसर के हुका जानी, 100 रुपये के फ्रूटी 160 रुपये में खरीदे के पड़ता। बिहार के लोग के दर्द दोसर के हुका जानी, 100 रुपये के फ्रूटी 160 रुपये में खरीदे के पड़ता। बाते बात में खिसिया के ठीके कैलू हमारा जिंदगी से दूर जाके, ऐसहू सेटिंग दूसरा से हो गइल बा।